दारू पपरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ भुइयां। भारत माता की जय। तिरंगे झंडे की जय। स्वतंत्रता दिवस अमर रहे। हाँ, चला रे, कोन ह कामा कामा भाग लिहा, अपन नाव गाँव ला लिखवावा। मैडम, मैडम, सुन तो वो। अई का होगे बेटा, बता ना रे। मैडम, मैडम, ए साल 26 जनवरी कोन तारीख के पड़त हे? वाह रे टूरा, मोर बाबू अउ ओखर बाबू के बाबू के जानत भर म 26 जनवरी ह 26 तारीख के पड़थे। जब भगवान ह अक्कल बांटत रहिस हे, त ते कहाँ गे रहेस बेटा? चीची करत रहे हूँ मैडम। वो का हे ना, हमर घर परडू जन्मे रहिस हे, त ओखर दूध ला जादा पियत रहे हूँ। त उही सेती अब्बड़ पोकर्री हो जाय मोला। बदतमीज, तोर शिकायत तोर दाई ददा से नइ करहूँ, त मोर नाम बदल देबे। ले मैडम, ओखर ऊपर ध्यान मत दे, ते नाम गाँव ला लिख। हाँ, चला रे, एक एक करके नाम बतावा। मैडम, मैडम, सुने हँव ए साल खेल कूद घलो होही, त का का खेल कूद होही वो, नाम बता तो। के घाव बताओं रे तुमन ला, खो खो, कबड्डी अउ दौड़ हे। मैडम, मैडम, भौरा अउ बाटी जीत नइ हे का वो? अहं, नइ हे रे। त BGMI अउ फ्री फायर तो होहीच हे ना? अहं, उहुच नइ हे रे। त कम से कम क्रिकेट तो होही वो? नहीं, उहुच नइ हे ए साल। त काई निपोर के खेल कूद होही? बड़ा खेल कूद होही, खेल कूद होही कहत रहिस हे। कुछु कहेस का रे? नहीं मैडम, काहीं नहीं कहे। मैडम, मैडम, मोर नाम ला कविता म लिख दे। अरे वाह बेटा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ले तो आ तो एक आध ठन कविता सुना तो। सबसे पहली मैडम अउ मोर सहपाठी भाइयों एवं बहनों को मोर तरफ से जय जोहार। मैं भारत देश के हमेशा सम्मान करथौं, इहाँ के माटी के हमेशा गुणगान करथौं। मोला चिंता नइ हे स्वर्ग म जाके मोक्ष पाए के, तिरंगा बने मोर कफन, बस दिल में यही अरमान रखथौं। वाह बेटा वाह, का प्रस्तुति देहस रे। तोर कविता ल सुन के मोर आँखी में आंसू आ गे। चला जोर से ताली बजावा रे, हमर क्लास के मॉनिटर कढ़ी बर। हाँ, त सुन लेवा रे, 26 जनवरी के बिहनिया 6:30 बजे तुमन ला आना हे, काबर कि सुबह 7 बजे ध्वजारोहण होही, ओकर बाद झंडा सलामी होही, फिर राष्ट्रगान गाहू। तहाँ ले जोर जोर से नारा लगाना हे तुमन ला। हाँ मैडम, मैं लगाहूँ नारा। वाह रे बेटा भिंदोल, तोला नारा लगाए आ जाथे रे। आ तो, एक आध ठो नारा सुना तो। अरे आलतू फालतू समझेस का मैडम मोला? पिछले साल के एक ठी नारा याद हे मोला। वाह बेटा वाह, ले सुना। भारत माता की जय। तिरंगे झंडे की जय। स्वतंत्रता दिवस अमर रहे। अरे, अरे, रुक, रुक, रुक। अरे बेटा, गणतंत्र दिवस होथे रे, स्वतंत्रता दिवस नहीं होय। अरे मैडम, ठीक से चेक कर, मैं कुछ गलती नहीं कर सकौं। अरे भोकवा, ते 15 अगस्त के नारा याद करके आस। ए हा 26 जनवरी हरे। 15 अगस्त ला स्वतंत्रता दिवस कहिथे अउ 26 जनवरी ला गणतंत्र दिवस कहिथे। त अइसने काबर कहिथे मैडम, दूनों ला एके काबर नहीं कहाय? अरे बेटा, 15 अगस्त के दिन ना हमर देश आजाद होय रहिस हे अउ 26 जनवरी के दिन हमर देश के कानून बने रहिस हे। ले बेटा, 26 जनवरी के दिन बने याद करके आबे, भुलाबे झन। मैडम, मैडम, महूँ एक ठन कविता सुनाना चाहत हूँ। ले आ बेटा, बने सुग्घर कविता सुनाबे त तोर नाम ले लिखहूँ। मैं ठेकला आप सबके सामने एक ठन कविता सुनाना चाहता हूँ, कृपया गलतियों पर ध्यान न देवे। अउ कविता अच्छा लगही त बजा दिहा ताली, अउ नहीं लगही ना बेटा त तोला काट दूँ दू फाली। काटबे झन भाई रे, भले दे देबे गाली। चल सुना तोर कविता ला बे, साले नाटक करत हस। अर्ज किया है, मोहनी खवा के गोरी जियरा चुराए रे, आगू पीछू घूमे टूरी रहा नहीं जाए रे, शादी पार्टी में जाके टूरी नपा नपा के खाए रे, अउ चाकर चाकर हाथ गोड़ के टूरी हाथी कस मोटाए रे। बहुत ही घटिया प्रस्तुति। चल जा तोर जगह में बैठ रे। अइसने कविता कहिबे, बड़ा हस कविता कहइया। मैडम, मैडम, महूँ कुछ सुनाना चाहत हूँ। ले आ बेटा, तहूँ आ जा रे, तेहा काबर पिछुआ हस? ऐ मेरे वतन के शैतानो, जरा आँख में भर लो पानी, कुछ तो कर दो देश के लिए, जब तक है जवानी। वाह बेटा चिंगरी, तहूँ ला बने कविता आथे रे, तोर नाम ला लिख देथंव, 26 जनवरी के दिन मस्त तैयारी करके आबे। हाँ मैडम। कैसे नोनी हो, तुमन कहीं में भाग नहीं लो का वो? मैडम, मैडम, मैं लूँ ना वो छत्तीसगढ़ के राष्ट्रीय गाना अरपा पैरी के धार में। ले आ बेटी, तहूँ दू लाइन सुना दे वो, तोर तैयारी हो जाही। ओला तैयारी करे के जरूरत नहीं है मैडम, काबर कि वो हर साल इहीच गाना ल गाथे। अरे सुनावन दे रे, हमर छत्तीसगढ़ के राष्ट्रीय गीत हरे। सबले पहली मैडम अउ मोर सहपाठी छात्र एवं छात्राओं को मोर तरफ से जय जोहार। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, जय हो जय हो छत्तीसगढ़ भुइयां। वाह बेटी वाह, अति सुग्घर वो, अति सुग्घर। ले जा बैठ जा। मैडम, मैडम, मोर अउ फरदामा अउ चंपा के नाम ला डांस म लिख दे। हमन ना मोला नइ आवय रे टूरा बस्तरिहा गाना म डांस लेबो। अरे वाह, बहुत बढ़िया बेटी। चंपा, फूलमती अउ फरदामा। मैडम, मैडम, महूं एक ठन गाना सुनाना चाहत हंव। ले आजा बेटा, ते काबर अकेला छूटत हस रे, तहूं कुछु भाग ले ले। अर्ज क्या है? काने के बाली मा अउ होठे के लाली मा मन मोर अरहज गे ना। हाय रे, हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। जोकाड़ो, ए बहिनी जोकाड़ो। अई का होगे वो फरदामा? तिहा ये साल के 26 जनवरी म कामा भाग ले हस वो? अई, तें नइ जानस वो, पउर गाय रहेंव तेने गाना ल यहू साल गाहूं। उही एक एक ठन ल तो जानथस गाय बर ना, तभे तो उही चीज ल गाथस हर साल। ए साल तो पंचू भैया खतरनाक गाना गाही। कैसे पंचू भैया? मोर तैयारी पूरा हे, लेकिन थोड़ा गलती हो जाही तो माफ करहा, काबर कि मैं एला अपन तरफ से बनाए हंव। सुना ना रे पंचू, का गाना गाबे? तोर बर चुरत रहिथे साग मोर, करहई, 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 करहई। तोर बर राखे हंव करौंदा रे, फ्रिज भीतरी, फ्रिज भीतरी। अई, तोरे बर रांधे हे का वो फूलमती, करहई, करहई? हाँ तो रे टूरा, अइसने गाना गाबे रे 26 जनवरी मा, देखइया मन ह तो तोला चप्पल फेंक फेंक के मारही। त काय साग रांधे हस पंचू भाई, करहई, करहई? अबे मैं ह ना मस्त कोतरी के भूंजी बिसाए रहेंव, अउ ओला पताल में माड़ी बर रसा करके मस्त फदकाए रहेंव। कैसे बे? क्लासरूम ला तुमन ह काबर मछरी बाजार बना के रखे हो? त तोला काय करना हे बे? हमन मछरी बाजार बनान कि कुकरी बाजार बनान? हव, हव, एकदम सही कहेस रे फकनन। ये साले खुद तो लेट आवत हे, अउ ऊपर ले साले जनो मन हमर गुरुजी हरव कहिके रोब जमावत हे हमर ऊपर। अबे गुरुजी नो हरव त का होगे? साले गुरुजी ले कम पावर हे का मोर? ये क्लास के मॉनिटर हरव मैं, मॉनिटर, समझे कि नहीं? चलो अब चुपचाप बैठा। देखत हस भिंडोल भैया, ये साले मॉनिटर बन गे तेकर पावर ला। तो चुप तो टूरा। चला अब तुंहर हाजिरी लूहूं मैं, काबर कि सर थोड़ा लेट में आही। वाह रे तोर ऐसी तैसी, साले तोला काबर हमर हाजिरी देबो रे? ते हमर गुरुजी थोड़ी ना हरस। अबे मैं अपन मन से थोड़ी ना लेथों, सर ह मोला खुद बोले हे हाजिरी लेत रहिबे कहिके। रोल नंबर 1 भकानन। आए हंव सर। रोल नंबर 2 चिंगरी। Present sir. Roll number 3 भिंडोल। अच्छा भिंडोल एब्सेंट। वाह रे तोर ऐसी तैसी, तोर आँखी ह नहीं दिखत का बे? तोर आघू म डगडग ले बैठे हंव अउ तेहा साले मोर एब्सेंट डाल देस। त साले आए हस त खड़ा होके प्रेजेंट सर तोर बाप बोलही। जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। काबर ओतेक हल्ला गुल्ला करत हव रे? पूरा क्लास के बाहर ले आवाज आवत तुंहर। देख ना गुरुजी, ये साले कड़ी ह तोर कुर्सी में बैठ के पावर झाड़त हे, हाँ? अउ हमर हाजिरी लेवत हे। कैसे रे कड़ही, ते मोर कुर्सी में कैसे बैठे हस? अरे सर, ते नहीं आ रहेस ना, त क्लास के मॉनिटर होए के नाते मैं ह सोचेंव, ये टूरा मन के हाजिरी ले लेथंव कहिके। अरे बहुत बढ़िया बेटा, बहुत बढ़िया। ले चल अपन जगह में जाके बैठ। हाँ, त लइका हो, कल काय दिन हे तेला जानत हो कि नहीं? काली कहिस का गुरुजी? हाँ? काली हमर गांव के डेमचुल घर छट्ठी पार्टी हे। मस्त बोकरा रांधही, तहूं आबे खाए बर। हाँ? हाँ गुरुजी, एकदम सही कहत हे टूरा ह। मोर घर तो कारड आ गे, तोर घर कारड पहुंच गे होही। वाह रे भोकवा कहीं के, कल 26 जनवरी हे, गणतंत्र दिवस, याद हे कि नहीं हे तुमन ला? गुरुजी, गुरुजी, त कोन तारीख के मनाबो 26 जनवरी ला? वाह रे, 26 जनवरी ला 26 तारीख के ही तो मनाबे ना, कि अउ कोनो तारीख के मना डरबे? मैं तो जानत रहेंव गुरुजी, लेकिन एक बार पूछ के कंफर्म करत रहेंव। वाह बेटा वाह, त कंफर्म कर डरेस रे? हाँ हाँ, फुल कंफर्म। हाँ, त 26 जनवरी में काय काय होही, तेला तुमन ह तो जानतेच हो। कुछ याद नहीं हे गुरुजी, सबो चीज ला भुला गे हन। कैसे? हर साल तो उही उही ल मनावत हो अउ भुला गेव कहत हो? हाँ सर, हमू भुला गे हन। हाँ सर, महू भुला गे हंव। ले ना गुरुजी, तिही बता दे, 26 जनवरी कब अउ कैसे मनाए जाथे तेला। गुरुजी, गुरुजी, मैं बताऊं का 26 जनवरी काबर मनाए जाथे तेला? अरे वाह, बहुत बढ़िया बेटा, बहुत बढ़िया। ले बता। 26 जनवरी ला हमन गुरुजी सेव बूंदी खाए बर मनाथन। चुप बे, बेवकूफ। गुरुजी, गुरुजी, मैं जानत हंव, मैं बताऊं का? अरे वाह, ले बता बेटी, बता। ध्यान से सुना रे सबो कोई। 26 जनवरी 1950 को हमारा देश का संविधान लागू हुआ था, इसलिए प्रतिवर्ष 26 जनवरी को हम गणतंत्र दिवस के रूप में मनाते हैं। बहुत बढ़िया बेटी, बहुत बढ़िया। हाँ, लेवा त बेटा हो, कोन कोन 26 जनवरी में का का भाग लूहू, तेला मैडम से नाम लिखवाहू, मैडम ह आतेच होही। Good morning madam. Good morning बच्चे लोग। ले त मैडम, ए लइका मन ला तिही संभाल, मोर बस के बात नहीं हे रे ददा, एमन ला संभाले के। मैडम, मैडम, जाड़ लगत हे वो, चला ना घाम में बैठ के पढ़बो। अइसे का, जाड़ लगत हे का रे? ले, चला बाहिर में बैठबो। त जय जोहार संगवारी हो, कइसे लगिस ये हमर वीडियो, कमेंट सेक्शन में जरूर बताहा, अउ वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करा, लाइक करा अउ चैनल ला सब्सक्राइब करा। जय जोहार संगवारी हो, हमर पिछले वीडियो में कमेंट करइया भाई मन के नाम हे भगवती मंडावी खुरसती कुल परसा टोला से, जय कुमार छेदैया कौरुआ से, रूप सागर दास बरोली से, शिवम ध्रुव, साक्षी ध्रुव भाटापारा से, बालक दास मल्होत्रा आरंग रायपुर से, धर्मेंद्र सोनवानी ग्राम पंचायत मुड़पार से, सुरेंद्र कुमार निर्मलकर बलौदा बाजार से, निखिल यादव बरपाली से, गोनील राठिया पत्थलगांव से, लव भाई रिको कला से, संजय वर्मा झाल बेमेतरा से, सहदेव साहू, कीर्ति सिन्हा, हेमन लाल जी मस्करे, राजा निर्मलकर दुर्ग से। आप सब झन ला गाड़ा गाड़ा धन्यवाद। अउ संगवारी हो, आप मन भी चाहत हव हमन आप मन के नाम लन, त हमर वीडियो में अपन नाम पता के साथ कमेंट करा। जय छत्तीसगढ़ संगवारी हो।